नालो नील भरत रत्नानी आहे। मां तव्हांखे एक आखाणी ॿुधायां थो जिन जो नालो आहे चालाक गिदड़। हिकु गिदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो पर हुन जे हथ में कुझु न लॻो। सुभाणे जीअं गिदड़ नाव में थी पंहिंजे गर्दा ते मोटियो तीअं हुनखे वण ते हिकु काउ ॾिसण में आयो जंहिंजे वात में लोले जो टुकुर हो। गिदड़ दिल में ख़्याल कई, मूर्ख काउ का इहो लोले टुकुर घुरे वठां। त हुए गिदड़ काउ खे पटाए चयो, तूं तो कहिड़ो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर कहिड़ा न चमकीदार आहीं, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हूंदे, महिरबानी करे मूंखे पंहिंजो राग जो मज़ो न वठाई। त जीअं मूर्ख काउ चहिरो वात खोले काउ काउ करण लॻो, तेरो वात वालो लोले टुकुर अची पट ते किरियो। गिदड़ हुओ लोले टुकुर खाई वरितो ऐं ख़ुशि थींदो हली वियो। नसीहत कूड़ी सारा ते कोचल न खच। महिरबानी।